आओ फ्ही दिक्खने आं ग्रां समोल दी संस्कृति पर आधारित साढ़ा एह् प्रोग्राम। दोस्तो, ग्रां समोल दे बिच अस आई पुज्जे आं। अस दिक्खा करने आं भई इस ग्रां दी उच्चिया ढक्किया पर इक बट वृक्ष ऐ, बड़ दा वृक्ष ऐ। उस बड़ दे वृक्ष दे थल्ले जेह्ड़े पांडवें दियां मूर्तियां न, जि'नेंगी बाबा भीमसेन दे नांऽ कन्नै इत्थूं दे लोक जानदे न। मती सारी लोकें दी आस्था ऐ, उं'दे दर्शन करोआई, उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े कन्नै सांझा करी, इस ग्रां दी संस्कृति, इस ग्रां दी सभ्यता, इस ग्रां दा इतिहास थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्रां दे बिच, खास करियै प्हाड़ी इलाके दे ग्रां होन, ते उत्थै कुदरती जेह्ड़े अस दिक्खने आं भई घराट लग्गे दे न, उस घराट दे उप्पर आटा भोइयै जिसलै औंदा ऐ, ते ओह्दी गुणवत्ता जेह्ड़ी ऐ, ओह् बनी दी रौंह्दी ऐ। इक बजुर्ग दंपति साढ़े कन्नै खड़ोते दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते पुच्छने आं भई घराट दे उप्पर किन्नी मेह्नत ते और मेह्नताना केह् मिलदा ऐ इ'नेंगी। बजुर्ग जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? धनी राम। धनी राम जी, किन्नी बरेस तुसें इस्सै कम्म धंधे गी दित्ती ऐ? कोई, मतलब ऐ, होई गे कोई 70 साल। 70 साल होई गे। हां। इस्सै कम्मा धंधा च। हां जी। इक गल्ल ऐ भई, जेह्ड़े अस दिक्खने आं, हां। चक्की पर आटा भोना ते घराटा दे आटे दे बिच बड़ा फर्क होंदा, हां। दृढ़ बड़ा होंदा, पक्का, हां। होंदा, गुणवत्ता मती होंदी। हां जी। केह् फर्क स्हेई करदे ओ तुस उस आटे दा ते एह्दा? ओह्दे च मतलब नुहाड़ा जेह्ड़ा असर चली जंदा ना मशीनें बिच। मशीनें बिच। मशीनें बिच असर चली जंदा ते एह्दे च असर निं चलदा ऐ। एह् पानियै नै चलदा। ठंडा रौंह्दा, हां, तां? ठंडा, ठंडा रौंह्दा तां। केह् मेह्नताना दिंदे न लोक? मतलब असेंगी दिंदे 3 किलो इक मन पक्के दा। मन पक्के दा 3 किलो थ्होंदा। हां जी। इस्सै कन्नै रोजी रोटी चला दी? हां जी, इस्सै कन्नै। खेतीबाड़ी बी अपनी ऐ? खेतीबाड़ी बी ऐ जी। जै माता दी बोल। माता, बोलो संता जै माता दी बोल। ओ भगता, ओ माता दा दर्शन करचै भला जी माता। अते माता दा दर्शन पाया ए। दोस्तो, एह् जेह्ड़ी भाख अस सुना करदे हे, माता रानी गी समर्पित साढ़ी भाख ऐ। साढ़े जम्मू कश्मीर पर, खास करियै डोगरें दे उप्पर माता दा असीम कृपा ऐ और माता रानी दी देन ऐ, तां गै साढ़ा इलाका, साढ़ी सभ्यता, साढ़ी संस्कृति जेह्ड़ी अज्ज तकर बची र'वा करदी ऐ। एह् जेह्ड़े माह्नू बैठे दे न, माता दी भेंट गा करदे हे, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर सांझा करने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ लच्छू राम ऐ जी। लच्छू राम जी, भाखें दा जिक्र जिसलै होंदा, सच्चमुच आखदे भई जेह्ड़े कलाकार कोई गले कन्नै गांदा, कोई नक्का कन्नै गांदा। हां। जिसलै भाख गानी होऐ, ओह् अंतड़ियें चा आवाज निकलदी ऐ। हां। अपनी अंतड़ियें चा आवाज कड्ढियै अज्ज माता रानी गी समर्पत कीता, कनेहा मना गी लग्गा करदा थुआढ़े? बड़ा अच्छा गै लग्गेआ। अज्ज साढ़े लोक अपनी संस्कृति गी भुल्ला करदे न, हां। भाशा गी बी भुल्ला च करदे न, हां। उ'नेंगी केह् आखना चांह्दे ओ तुस? अस इ'यै अज्ज आखना चाह्न्ने आं कि इसी भाशा गी नेईं भुल्लो, कि साढ़ी अपनी जेह्की संस्कृत ऐ, इसी नेईं छड्डो। जी। बस एह् आखना चाह्न्ने आं, अपनी साढ़ी जेह्ड़ी डोगरी ऐ, एह् निं छड्डनी। आखदे मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते, हां, खंड मिट्ठे लोक डोगरे। पर अज्ज उस खंड दी मिठास कोला लोक डरा दे न, कुतै शुगर निं होई जा तां डोगरी बोलने कोला। ओह् आखा दे, नेईं, शुगर ते तां होंदा जेह्ड़ा खंड खंदा ज्यादा। पर जेह्ड़ा घोली लै बोल्ली ऐ। हां, ते ओह् बड़ी अच्छी ऐ, ओह् फिर ते फ्ही ठीक होई जा, फ्ही मिट्ठड़ी गै बोल्ली ऐ। मिट्ठड़ी गै बोल्ली ऐ। हां। इक गल्ल होर ऐ। हां जी। आखदे भई साढ़े ग्रां दे लोक जेह्ड़े न, ओह् मना दा सच्चे ते सुच्चे होंदे न। हां, बिल्कुल। मेह्नत कश होंदे न, पर जो बी बोल मूंहा चा निकलदे न, हां। ओह् सुरीले निकलदे न। हां। केह् बजह होंदी ऐ, मेह्नत कश होने दी बजह कन्नै सुरीले बोल निकलदे न जां कुछ होर माता रानी दी कृपा ऐ? माता रानी एह् ऐ कि अस गरीब लोक होने आं। जी। है नी? अस हून तुस आए दे ना इत्थै, असेंगी डर ऐ कि पता निं एह् केह् आखी ओड़दे न। जी। समझा दे गल्ल? जी, जी। कि अस डरे दे बी स्हेई बोल आखने। डरे दे बी शैल। पर इक गल्ल ऐ, नेईं, आखदे गल्ल भई करनी ते सच्ची गै करनी, झूठ निं मारना। बिल्कुल, इक गल्ल होर ऐ कि जेह्ड़े तुस आखदे भई गरीब ओ, हां। अस गरीब लोक आं। खीसे दा गरीब होङन, दिला दा बिच बड्डे अमीर। दिला दा अस अमीर आं, दिला दा अमीर आं, मगर खीसे दा गरीब आं।